एक आमकां आतां एक दर ह्या पावसाच्या टायमार एक दर आमकां एक 5-6 तर कोलां आसतात ते आमी रेस्क्यू करता कळ्ळें। एक सकाळी एक दर थाण्यान एक दुकर पडलेलो आनी अशी भायर भायर वेळग्यां कॉल येयले अशें कंटिन्यू आमकां ही कॉलां आसतात आमकां कंटिन्यू। एक दर ही 70 हे भाग आहा पळय ते एरियेक दर ते जनावर दवरता स्नेक आनी एक दर आमची हे सायडीन एक कराड एक लोक दवरता एक गोरवांक लागून काय तुका त्या टायमार ते एक बिकपा खावच्याक ते येता। आयज तुमी आतां वेळसात धरला खबर आहा तो कोण अजगर ते तो अजगर ताका रॉक इंग्लिशीन रॉक पायथन म्हणटा तो आहा एक 9 फूट सुमार आहा तो अजगर 9 फूट आहा तो रॉक पायथन म्हणटा रॉक पायथन म्हणटा। तुमी आतां धरता खबर आहा स्नेक ते करून सोडटा ते आमी जी फॉरेस्ट आमची एरिया आहा जी आमी आतां एक फॉरेस्ट अंडर आमी डेली बेजीस आमी काम करता आमी ते रेस्क्यू करप आनी जे वेस्टर्न घाट आहा जी तेंची एक एरिया आहा इवन हे सायडीन एक 70 भागान हे उदक उराना जे व्हाळ आहा जिते व्हाळ आहा ते एरियेक आमी ते रिलीज करता त्या भागाक ते सेट जावंक जाय म्हणून। ओके ओके। आनी आतां आयज जो वेळस आतां येयलो खबर आहा रॉक पायथन तुमच्या हांगा आसलो का खंयच्यान येयला असो तुमकां दिसता? एक दर ह्यो आतां पावसाचो टायम सिजन टायम ह्या टायमार तांकां एक दर ती ग्रास वाडलेली आहा तेका लागून तो बिकपा तांकां खावंक मेळटा जी तांकां एरिया खंयची सेट जाता पळय ते एरियेक तो सेट आसता।